अरे अरे एक करी जा। अरे तनी सुना। अरे कहाँ रहलू हो? अरे छोड़िए ना, काहे पकड़ रहा? बहुत दिन से ढूंढत हई तोहरा के। अच्छा। आज मौके से भेटाइल बड़ो। तहार फोनो नहीं खिलागता कि कहाँ रहता रे? फोन न कहियो करेली, तोर मोबाइल छिना गइल का? बोला फोन न कहियो करेली, तोर मोबाइल छिना गइल का? बारी में आवेली गोबर न लेके तोर भैंस बिचा गइल का? ना ना, बारी में आवेली गोबर न लेके तोरा भैंस बिचा गइल का? साचे कहिला रोजे जोहिला, होला बड़ी परेशानी। अच्छा। जोहिला घरे घरे से बहरी, कबो जोही खरिहानी। संगे खिंचावल फोटैया तोर माई पागल का? ना ना, संगे खिंचावल फोटैया तोर माई पागल का? बारी में आवेली गोबर नल के तोरा भैंस बिचा गइल का? बारी में आवेली गोबर नल के तोरा भैंस बिचा गइल का? चक्कर में तोर भाई फसवलस, चली गइली जेल खाना। अच्छा। तोरे फिक्र हमें जाके छोड़वले के सौरविंदर दीवाना। रवि रसीला अभिनव तोरा चक्कर में आ गइल का? कबो ना। रवि रसीला संजय तोरा चक्कर में आ गइल का? बारी में आवेली गोबर न लेके तोरा भैंस बिचा गइल का? और